हेलो जी, तो राम राम सारयां ने। आज के म्हारे व्लॉग की शुरुआत होती है बच्चों के साथ। ये देखो, विशेष और विशेष के बुआ की लड़की आई हुई थी और ये लाग रहे थे खेलण दोनों जने। और विशेष जमा इन्हें देख के इतना खुश हो रहा था, बहुत घणा जमा राजी हो रहा था इन्हें देख देख के। कदे इसका मुंह ने छेड़ै, कदे किमे छेड़ै। और या बेचारी कार्टून देखण आ रही थी मीलू धोरै। फेर यो टकणे देवै था इसने, इसके हाथां ने छेड़ै, कदे इसके सैंडलां ने छेड़ै। ये देखो कितनी, मतलब, इसका फेस कान को कर देखा, जमा राजी हो के, जमा खुश हो रहा है इसने देख देख के। बहुत ऊत हो रहा है देख के, इसके बालां ने छेड़ै। या बेचारी ने बोली, "मन्ने पिटै यो।" मैं, "तने पिटदा कोनी, तने लाड करै यो, तने खिलावै है।" फेर यो माने कोन था, फेर मन्ने यो नीचे तार दिया था, मैं, "चल तू खेल ले, तू देख ले कार्टून।" और फेर मैं लगी थी अपनी मेथी की पराठे बनाने, क्योंकि हमने आज ली थी मेथी, इसी खास तो मिली नहीं, जिसी भी थी फेर बनाने तो थे, तो फेर मैंने ले ली थी। और छाट पीट के मोटे मोटे पत्ते जो मतलब अच्छे वाले थे, वो लेकर कूट काट कर, वो गेर दी थी मैंने मिर्च और थोड़ी ही नमक डाल कर, फेर म्हारे परोठे बन के हो गए थे तैयार। और एक आखिरी परोठा रह रहा था, मैंने सारे बना बनू दिए थे और बच्चा ते भी खुआ दिए थे। ये देखो, म्हारे परोठे बन के हो गए थे रेडी, स्टडी गो। और इसके बाद मैं कर दूँगी अपनी थाली तैयार। फेर मैंने अपने भी डाल लिए थे एक दही की कटोरी और ले लिए थे पराठे, तो बना दिए थे। और फेर हो गया था दोपहर का टाइम और मैंने बना ली थी अपनी कॉफ़ी, क्योंकि बीपी मेरा कई दिन हो गया हाई रहा है, बेरा नी के दिक्कत हो रही है, तो फेर इस करके मन्ने कॉफ़ी बनानी अच्छी लगी। तो चल, मखा चाय पिए भी, मतलब, जी सा उठ गया, चाह तै अच्छी नी लगदी चाह। फेर मैंने कॉफ़ी मंगा ली थी। और ये देखो, कड़ै कूण में बड़ रहा विशेष ने, जमा किते वो कूणा में बड़्या बैठ्या पावै है। मैं टोए जाऊँ हूँ, आप नू नी बेरा कौन सी कूण में बैठ्या पावै है। तो फेर मैंने अपना चाय या कॉफ़ी म्हारी हो गई थी, पहला दूध गर्म कर दिया, तो उसके बाद फेर मैंने ये पैकेट डाल दिए थे, हल्की ही नमक गेर दी थी, नमक कहूँ, हल्का चीनी डाल दी थी। उसके बाद फेर म्हारी कॉफ़ी बन के हो गई थी तैयार और हमने ली थी पी। और यो देखो विशेष जमा कुछ भी दिख जाए ना, उस साइड मंदिर और मंदिर कान लखा का हाथ जोड़ कर नू कर रहा, "जय हो, जय हो।" शाम का टाइम चुकरदा लाइट सी दिख जाए ना घरां में, उनका लखाए जागा, एक जोत लग तो इसकी जोत बत्ती होंदी रहे, उनका लखा लखा का हांडे जागा, जय हो, जय हो करदा चले जा है। और ये देखो, फेर म्हारी कॉफ़ी बन गई थी, विशेष को भी मैंने थोड़ी सी पिला दी थी। मेरी और मीलू की बना के कॉफ़ी पी के फेर हम चल दिए थे खेतां की ओर। यो देख ले गंदेड़ा मुंह में हाथ देवै है, बेरा नी ने के इसमें तो दूध निकला करे। और फेर हम चल दिए थे और मैं घर तै फेर ले आई थी बची हुई कुछ तो बूंदी थी और कुछ फ्रिज में रखी हुई थी, ख़राब तो नहीं हो रही थी, और कुछ रोटी वगैरह थी, पूरी पारी थी, तो फेर मैं सारा ले आई थी एक पन्नी में डाल कर, क्योंकि आड़ै या कुत्ती है, तो इसका आगे डाल देंगे मामी। देखो, हमने सारा डाल डुल दिया था, मखा खा ले बेचारी। फेर हम आ गए थे घरां वापस हांड फिर के, और हो गया था शाम का टाइम। और फेर आज थी एकादशी, तो एकादशी के दिन ये डोरे डारे पैड़ियां पै को अर चूल्हा पै को, आप अपना घर में मतलब जित भी सारे डाला करें, तो मीलू लाग गया था ये चुकरदा डोरे छोड़न, और मन्ने बना दी थी ग्यास माता, जैसी भी मन्ने आई बनानी उसी मन्ने बना दी थी। तो फेर मन्ने ग्यास ग्यूस बना के इसके नीचे दे दाब्या करो। और आप सब कमेंट करके बताइयो था, हमने ग्यास एक ने बनाई थी या दो ने बनाई थी। मन्ने तो एक ही ने बनाई थी, बस मेरा व्लॉग थोड़ा लेट आ रहा है, आज डालूँ हूँ मैं, लेकिन ग्यास तो हमने 21 तारीख ने करी थी और फेर दाब दी थी हमने दे। दे दाबना का बाद फेर हमने ठा ली थी वारिसी। और ये देखो मीलू और विशेष मैंने बैठा लिए दो, और मन्ने एकादशी की जो भी मतलब बोला करो, मन्ने बोलना आवे नहीं था तो मैंने फ़ोन में ला दिया था। और फेर मीलू ने ला दिया था गया इसका तुलसा का आगे दीवा, क्यों आज एकादशी है तो मखा चल तुलसा माता का आगे भी दीवा लगा दे, अच्छा हुआ है, बढ़िया हुआ है, और तो कुछ करन पाए नहीं, तो फेर मखा चल दीवा तो लाया। मीलू ने ला दिया था दीवा और मैंने बना दी थी रोटी। मोटी मोटी रोटी बनाने का बाद फेर मैं आज बनाऊँगी चूरमा, क्योंकि कई दिन हो गए थे चूरमा बनाए और कुछ फेर घी भी था, तो फेर चल मखा मैंने बनाया, तो मैंने गुड़ फोड़ लिया था। और यो देखो घी का कटोरा, कदे आप सब नू सोचो भी यो दूध का है, दूध का नहीं है, यो है घी का। मन्ने भी एक बार तो नू लगा जणू दूध का भरया दिखा बराबर में, लेकिन यो घी था। तो फेर मैंने गुड़ फोड़ के डाल दिया था रोटियां का ऊपर सारा फोड़ फाड़ के, और गुड़ का स्वाद भी लागे है, मीठा था तो बुरा था, तो मतलब फेर मैंने इसका में डाल दिया था घी और थोड़ा नीचे तार रखा था। फेर मखा चल यो नू कोन काम चला, मैंने कोडा ही कर दिया था चूरमा। तो इसमें मैंने गेर ला रहा था पानी, तो मीलू लाग रहा था साथ साथ में पानी के भरन, और फेर म्हारा चूरमा मैंने बचूर दिया था सारा चूरमा, और मूस तो उसका कर दिया था तैयार, बना दिया था हमने चूरमा। और ये लाग रहे थे, फेर मैंने दे दी थी थाली, मखा जा ठा के भीतर ले जा, खा लेंगे इससे मैं। तो ओके जी, हमारा ब्लॉग होता है यहीं पर समाप्त। तो राम राम जी सारे।